माँ जानकी सीरीज प्रेजेंट। असमिया के घर में घुस गइल बा Mixed by Simran Recording Studio, Mahanal. नहीं बोलतिया हमारा से रूस गइल बा, नहीं बोलतिया हमारा से रूस गइल बा। मुस्काना माँ के ढोरी में पानी घुस गइल बा, मुस्काना माँ के ढोरी में पानी घुस गइल बा। एगो डेंगी रहे दहार में दोह गइल बा, एगो डेंगी रहे दहार में दोह गइल बा। असमिया के घर में पानी घुस गइल बा, हई अंतरवा के ढोरी में पानी घुस गइल बा। असमिया के घर में घुस गइल बा, मुस्काना माँ के ढोरी में गइल बा, घुस गइल बा। नहीं लागे हमर मन असमिता के मन, नहीं लागे हमर मन असमिता के मन। बड़ी बढ़ता रे बाद ओमे हम का करी। एने ओने बतिया बोल छूट गइल बा, एने ओने बतिया बोल छूट गइल बा। मुस्काना माँ के ढोरी में पानी घुस गइल बा, हई अछरा के ढोरी में पानी घुस गइल बा। असमिया के घर में घुस गइल बा, मुस्काना माँ के ढोरी गइल बा, घुस गइल बा। राइटर बिपिन बिहारी कहे रोशन राजेश, हो गायकर बिपिन बिहारी कहे रोशन राजेश, हो रोशन राजेश, हो रोशन राजेश। डीजे पर दिलीप हई भूच भइल बा, हई डीजे पर पवन हई भूच भइल बा। मुस्काना माँ के ढोरी में पानी घुस गइल बा, हई गुड़िया के ढोरी में पानी घुस गइल